अपने सीजी शो। हाँ कुंदन। अरे अशोक, बहुत दिन बाद। अउ सब बढ़िया यार? हाँ यार, 10 साल बाद याद करे भाई। अउ का चलत हे अभी? ये दे यार, एग्जाम चलत हे, एकर लिखाई चलत हे। अउ ते बता। अरे हाँ यार कुंदन, तोला कुछ बताएच के नाम से आए हँव। का बात हे त जी, बता ना त जी। ठीक हे, बताए बर तो बताहूँ, लेकिन बिजी तो नइ हस ना, टाइम दे सकत हस ना थोड़ा से? अरे नहीं नहीं, चिंता मत कर, बता ते। अरे पगला, अइसे धमाकेदार प्लान लेके आए हँव, 5 साल में करोड़पति, ऐशो आराम, बंगला, गाड़ी, टूरी टारी सब। हैं? टूरी टारी के भी? अरे हाव पगला, हाव। अरे तो बता ना यार, एकदम मोर सुने बर एक्साइटेड हो गे हँव यार, ले न बता न पगला, जल्दी बता यार। गदगदा गे सुनते साथ, देखबे ते फिर अउ। एमे भाई मात्र 1500 बस इन्वेस्ट करना हे अउ सिर्फ दू झन बस जोड़ना हे। बस दू झन जोड़ना हे? हाव। मतलब दू झन ला चुतिया बनाए लगही? अरे, ये कामे उसने हरे यार, एमे चुतिया बने लगथे, फिर चुतिया बनाए लगथे। एमे पैसा बहुत हे। त तोला कोन चुतिया बनाइस जी? एक झन टूरी आ रहिस यार, अब ओकर चक्कर में बन गेंव। मोर तो प्लान डहन कम अउ टूरी डहन ज्यादा ध्यान रहिस हे। ऐसे का? अउ टूरी के चक्कर में चुतिया बने त बने हँव भाई, लेकिन वास्तव में हे यार दम प्लान में, साले पैसा बहुत आथे। चल ठीक हे, प्लान बता त। हाँ, ठीक हे। ये ते हरस, हाँ। ठीक हे? तोर अंदर दो झन हे काम करने वाला, एकर अंदर फिर दो झन, एकरो अंदर दो झन। अगर ये दोनों में अगर एक झन भी काम करना बंद कर दिस, ठीक हे, तो तोर अंदर तो काम करत ना, तो फिर इनकम कहाँ जाही? तोर पास। दू झन जोड़े के बाद ते काम करस या मत कर, एमा तो काम करते रही ना, तो फिर पैसा जाते रही। ठीक हे, ये हरे प्लान। सुनो बे। बता भाई। तुमन ला 5 साल में करोड़पति बनना हे का? हाँ भाई, बनना ना भाई, बता ना भाई। तो मोर कर एक ठन मस्त प्लान हे। बता भाई। बता, बता। अगर तुमन ला करोड़पति बनना हे ना, हाँ, हाँ। त 1500 में सिर्फ दू झन ला जोड़े लगही। 1500 में भाई? 1500 में दू झन ला? हाँ। हाँ, अच्छा बात हे ना भाई। हाँ, त तुमन वो ते काम करत चाहे मत करत। हाँ। ऐसे वो का? पैसा आते रही, आते रही, आते रही। सही में? 5 साल में करोड़पति बन जाहू। सही में? हाँ। ऐसे भाई? हाँ। हाँ, कसम। बने लगही त भाई। बने भाई, बिल्कुल बता न तो भाई, आइडिया। भाई, आइडिया वाइडिया। बताओ, का आइडिया चाहिए? बता तो मत, कम मस्त तो। कैसे जी फतेह, जुड़बो जी? मोला तो लगथे यार, सब ये सब झोल झाल हरे, सब फालतू टाइप लगत हे, टाइम बस बर्बाद होही एमे। कोई मतलब नहीं हे, तो मोर हिसाब से नहीं जुड़ना चाहिए। देख कुंदन, ते मोर संग जुड़ गे हस ना, त एक ज्ञान के बात सुन। आदमी ला ना चुतिया बनाना इतना आसान नहीं हे, ओकर लिए टेक्निक चाहिए। हाँ गुरुदेव, अब ती बता मोर टेक्निक। त सुन, आदमी ल गियर में लाना हे ना, त ओकर फायदा के बारे में बता। जैसे मोला बता तैसे? हाँ। अब एक अउ ज्ञान के बात सुन, शुरुआत कैसे करना हे बिजनेस के, ओला बतात हूँ। एमे ना सबसे पहले अपन फैमिली, जो करीबी रिश्तेदार हे, फ्रेंड हे, इमन ला सबसे पहली वही मन ला टारगेट देबे। काबर कि फैमिली हमन ला जानथे, जल्दी विश्वास करथे हमर बात में। एकर से फटाफट जुड़ही अउ तोर इनकम बढ़ते जाही। अच्छा, समझ गेंव गुरुदेव। नहीं, एमे गुरुदेव नहीं, सर बोले जाथे। अच्छा, ठीक हे अशोक सर। वेल डन बच्चा, बहुत आगे जाएगा। चाचा, ये मोर दोस्त हे अशोक। नमस्ते सर। नमस्ते। अउ बता कुंदन, कैसे आना होइस? मोर दोस्त ला लाहूँ मिलवाए बर। अच्छा, अच्छा, बता जी। एक जबरदस्त प्लान लेके लाहूँ सर, पैसा ही पैसा है, 5 साल में करोड़पति। 5 साल में करोड़पति? ते कतना कमा? मोर तो अभी शुरुआत है सर, लेकिन मोर सीनियर हा पर मंथ 5 लाख कमाथे। का नाम बताएस तोर? अशोक। देख अशोक, मोर बात के बुरा मत मानबे। तोर सीनियर ला छोड़, वो कतका कमाथे, मोला कोई मतलब नहीं है। जे दिन तें 1 लाख कमाबे ना, वो दिन आबे, मैं तोर कंपनी में खुशी खुशी ज्वाइन करूँ। ठीक है सर, फिर आत हूँ अगले महीना। सर, आप बोले रहे हो ना, पर मंथ 1 लाख कमाहूँ तब फिर आहूँ करके। ये देख, मोर मंथली इनकम। हाँ यार, बहुत बढ़िया। लगा मोर आईडी। हाँ, तो फिर ठीक है सर, आप मन अपन डॉक्यूमेंट लेके आओ फिर। अरे यार, सही पूरा इनकम बन गे। अरे नहीं, ये मोर सीनियर के हरे, ओला उल्लू बनाए बर देखाहूँ। अइसे का, ओकरो नाम अशोक? हाँ। कुंदन, देख यार, मैं अब एक झन ज्वाइन करा दे हूँ, अब बाकी ते देख लेबे, अब सब सिखा दूँ तोला, बाकी ते खुद कोशिश करबे। हाँ। भैया, एक बात पूछों का? ले न पूछ ना, त का बात हे तेरे? ते हा महीना में कतना कमा लेथे? महीना में कतनो कमाओं रे, ते का चीज बर पूछत हस, तेला नहीं, बता ना ते, बता ना तहन बता। नहीं, तभो ले कुछ बताबे। ते बता ना तहन मैं बता दूँ। नहीं, ते बता ना रे भाई, काबर पूछत हस तेला? नहीं, बता ना गा तहन मैं बता दूँ। कतेक कमाओं भैया, गरीब आदमी, 4-5 हजार कमा लेथों। त महीना में तोला 1 लाख कमाना है का महीना में? अरे, ते जोड़े वाला कंपनी में जुड़े हस का रे? हव। अरे, मैं अइसन तइसन कतनो कंपनी करके बइठे हूँ रे। नहीं भैया, ये एकदम मस्त कंपनी हरे। चल बे, सब ताम झाम ला छोड़, पढ़ाई लिखाई में ध्यान दे, का फालतू कंपनी वंपनी में ध्यान देथस ते ह। अरे अशोक सर, एमे कोई ध्यान नहीं दे यार। देख कुंदन, ये अइसे फील्ड हरे, जेमे 10 में से नौ झन नहीं बोलही, निगेटिव बात करही, तोर हौसला ल तोड़ही, ते ओला समझाए बर जाबे, उल्टा तोला समझा दिही। एक से एक ज्ञान के बात करही अउ ये फील्ड के बुराई करही। हमन ला काकरो बात में नहीं आना है और नहीं निराश होना है। हमन ला अपन लक्ष्य में फोकस करना है और अपन लक्ष्य में टिके रहना है, चाहे दुनिया कुछ भी बोले, चाहे दुनिया एती ले ओती हो जाए। हमन ला दुनिया ल दिखाना है कि हमन का कर सकथन, समझा कि नहीं? जी सर, समझ गया। अउ भैया, का करत हस? ए दे रे, का करहूँ, बछरू मन ल ए खजवात हूँ। कइसे हस बाबू, गोठिया डरती है। वो छोटे भैया कर गे रहों, एक ठो प्लान लेके, हाँ। त वो ह मना कर दिस। अच्छा, वो करोड़पति बने वाले हरे कर? हाँ, हाँ। चल बे, अइसन आलतू फालतू काम ल मैं जानत हूँ साले, तुमन अइसने चुतिया बनाए काम करथे। हाँ, तोर सर के बाल उगाना है। सोचे बर सोचथों जी, बाल उगाए बर, फेर ओकर लिए बहुत पैसा लगथे। ते पैसा के चिंता मत कर मामा, मोर कर एक ठन अइसे स्कीम हे, जेमा बहुत पैसा हे। का स्कीम? कतेक पैसा? मात्र 5 साल में करोड़पति बने वाला स्कीम हे। 5 साल में करोड़पति? तो मोर बाल तो अइसने उग जाही भांचा। ये कइसन टाइप के स्कीम हे? बस दू झन बस जोड़ना हे। हाँ, जोड़े वाला हे जी? अउ? नहीं भांचा, मैं जोड़े वाले काम नहीं करों, मैं भुगत चुके हूँ। जुड़ जा ना मामा, मैं तो पाँव नहीं परत हूँ। मैं तोर पाँव परत हूँ भांचा, ये सब में मोला मत फंसा। कइसे कुंदन, का करत हस? अरे भाया, आदमी वादमी जोड़। वही प्रयास में लगे हूँ अशोक सर। अउ कुंदन? हाँ। काकरो से मिलेस? हाँ। कोई प्लान शेयर करेस? हाँ, प्लान शेयर करे हूँ, लेकिन जुड़े बर मना कर दिस। अरे यार, अइसे कइसे चलही यार, ते भी हा। हाँ, हेलो चाचा। हाँ, बोल भतीजा। एक आध आईडी मिलिस का? अरे, नहीं मिलिस बाबू रे। त जोड़ न त गा एक आध झन, ऊपर से प्रेशर आत हे। अरे, काला जोड़हूँ, मिलही तब तो। सब समझदार हो गए। का कुंदन, कोई मिलिस? नहीं। खोज ना यार, एक आध झन यार। अउ चाचा, कोई मिलिस? कहाँ रे, कोई मिलबे नहीं करे। भाई, मोर पैसा वापस कर भैया, मैं ये काम नहीं करूँ मैं। हेलो कुंदन, का करत हस? लिखत हों सर। अरे भाई, लिखाई विखाई बाद में कर लेबे, बिजनेस में ध्यान दे भाई, तभे पैसा कमाबे। का कुंदन, का हाल चाल बिजनेस के? कोशिश जारी है अशोक सर। अबे महीना भर हो गे बे, ये का बिजनेस हरे तोर? का करत हस? कोशिश तो करत हों, अब नहीं जुड़त त का करों? अरे जोड़ भाई। मोर से नहीं जुड़े तइसे लगथे अशोक सर। अइसे कइसे चलही यार? कोशिश तो करत हों कहत हों यार। अरे यार। त नहीं जुड़त त मैं का करों यार? चल बे, फोन रख। ये साले ल कहाँ कहाँ जुड़ गए तइसे लगथे। दिन भर साले प्लान, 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 दिन भर बिजनेस, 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 दिन भर फोन, फोन, फोन। जिंदगी साले हराम हो गए। हाँ भैया जी, मानथस कि नहीं मानस कि जेकर पास पैसा हे ओकरे इज्जत हे? बिल्कुल मानथों मैं। त भाई, इज्जत कमाए बर पैसा कमाए लगही कि नहीं? त भाई, कम से कम समय में मोटा रकम, अच्छा पैसा कमाना हे, त ए फील्ड से अच्छा फील्ड कोई है ही नहीं। का बे, तोर जिंदगी में कुछ करना है कि नहीं, कि बस इसने झोलटू राम कस रह रहिबे? ते हा तोर जिंदगी में का उखाड़ डरेस बे, ते बात करत हस? बेटा, बहुत जल्दी मोर जिंदगी बदलने वाला है। 5 साल, मात्र 5 साल बस रुक, तहन देखबे मोर घर के बाहर ना तोला कार खड़े मिलही। अबे हाँस मत, मैं कोई मजाक नहीं करत हूँ। ते भी मोर साथ काम कर, मैं तोर जिंदगी बदल दूँ। चाहे ते कोई भी नौकरी कर ले, जीवन भर रगड़त रहबे, फिर भी लखपति नहीं बन सकस। लेकिन ये ऐसे फील्ड हरे कि 5 साल में, सिर्फ 5 साल में तोला करोड़पति बना दिही। देख अशोक, लाइफ में पैसा बहुत जरूरी है, लेकिन पैसा ही सब कुछ नहीं यार। हो सकथे ते यहाँ एक कंपनी ज्वाइन करके बहुत सारा पैसा कमा सकथस, हो सकथे ते करोड़पति बन जाबे, हो सकथे तोर पास बंगला गाड़ी हो, लेकिन यार एक आंतरिक खुशी भी होथे, वो जब तक वो नहीं मिलही ना, तब तक वो गाड़ी बंगला नौकर चाकर कोई मतलब नहीं। अभी मैं तोर से पूछना चाहता हूँ, का तोला आंतरिक खुशी हवे? ते हा मोर जिंदगी बदल देबे, कैसे? मोर ये चैलेंज है बेटा, तो 5 साल बाद करोड़पति बना दूं मैं। ते बिंदास करोड़पति बन रे भाया, मैं गरीब गुजारा ही ठीक हूँ। नाली कीड़ा ना, नाली में रहना पसंद करथे, अउ कोनो बाहर निकालबे ना, तरमराथे वो। वैसे ही हाल ना तोर जैसे तुच्छ इंसान के हे। साला ऊपर उठाए के कोशिश करबे ना, तो गरीबी में रहना पसंद करथो तुमन। तोर कुछ नहीं हो सके बेटा, मैं जात हूँ। अउ सुन, ते ना नंगरा के नंगरा रहिबे। अबे जा, मोर मुहाटी में ना, अउ भूल के भी मत आबे, अउ कोई आबे दोबारा तो सोच लेबे, चप्पले चप्पल मारहूँ साले तोला। देख अशोक, लाइफ में पैसा बहुत जरूरी है, लेकिन पैसा ही सब कुछ नहीं यार। अभी मैं तोर से पूछना चाहता हूँ, का तोला आंतरिक खुशी हवे? हेलो कुंदन। हाँ अशोक सर। सुन ना, फोन ला मत काटबे। मैं तोला परेशान करे बर फोन नहीं लगा हूँ। अगर तोला इंटरेस्ट नहीं है ना, तो ये सब ला मत कर यार। पढ़ाई में ध्यान दे। अब ते मोर तरफ से पूरा फ्री हस, जी ले अपन जिंदगी। अरे यार, मोर दोस्त ल का उल्टा सीधा बोल परे। अबे, ते फिर आ गेस? अबे, बेशर्मी कोई हद होथे। अरे सॉरी यार पीताम्बर, मैं अपन सीनियर के टेंशन में तोला नाप सनाप बोल रहा हूँ, मोला माफ कर दे भाया। का बे, तोर कंपनी में सब इसने सिखाए का? पहली कस के बेइज्जती करना, ओकर बाद माफी मांगना। अरे ददा रे, अत्ते गुस्सा, पाँव परे लगही का? चल तबे पर। हाँ, ले। अबे रुक साले।